चल गल थी पर्स वा छूट गेले जा आज गेला त पर्स छूट गल लुका दही अभी ना खोजे चला बस ए हो हाँ हमर पर्स जा रखल हलक ना जी पर्स ना हवाए जा पड़े देखो तो अभी हम अबे कलिए जा मैं जे रख के गेली हल ओकरा में पैसा है 4-5 हजार रुपया तो ना हवाए जा पड़े कने है आओ का पूछू में हलो ना कुछ ना हलक एगो आदमी के देवेला 1,000 रुपया ओकरा में से निकाल के बहुत इमरजेंसी है उनका। तो एक काम करे ना तोरा हम 1,000 दे दियो पर्सवा मिलते तो हमरा दे दी है। ठीक है तू दा ना तब तक हम पर्सवा भी खोजना जरूरी न है। हो जा ले 1,000 ठीक है मिलतो तो हम तोरा दे देवो। हाँ दे दी है चल गेलन पर्स छोड़ आज तो हमरा होलो नाफा।